औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। लर्निंग विद एनएमएस ऑफिशियल यूट्यूब चैनल ते तव्हांखे भलीकार चऊं था। अॼु असांजो टॉपिक आहे सिंधी ग्रामर इल्मी सन्फ़। अॼु जो असांजो टॉपिक आहे सिंधी ग्रामर इल्मी सन्फ़नि में मज़मून एसे। हाणे इहो छा आहे, इन्हनि जी डेफिनेशन, इन्हनि जी डिटेल इहो कीअं थींदो आहे इहो त पाण लिखंदासीं, पर वरी तव्हांखे आउं कुझु ॿुधाए छॾियां त मज़मून एसे हीअ मतिलबु एॾो त मतिलबु अहम आहे हर इंसान जे लाइ, मतिलबु सिखण जे लिहाज़ खां। मतिलबु ईअं खणी चइजे त असां जॾहिं कमीशन थींदी आहे या ॿी का बि हाइक वारनि जी हिकिड़ी टेस्ट थींदी आहे, उन्हनि में हिन जी वॾी ज़रूरत पवंदी आहे, जेकी LLB मतिलबु वकालत जे लाइ, मतिलबु हेक वारा टेस्ट था उन जे लाइ बि हीअ जेकी एसे वारी मतिलबु मज़मून हूंदो आहे, इन जी वॾी ज़रूरत पवंदी आहे उते लिखण जे लिहाज़ खां। इन जे लाइ मतिलबु वॾी के टेक्निक खपंदी आहे लिखण जे लाइ, ऐं वोकेबुलरी जाम खपंदी आहे मतिलबु इंग्लिश जी। सो अॼु पाण इन खे डिस्कस कंदासीं। लफ़्ज़ मज़मून सिंधी ज़ुबान में तमामु वसी मफ़हूम रखे थो। उन जो इस्तेमालु केतिरनि मानाउनि में थिए थो। मिसाल तौरु नसर जी कंहिं बि बयान, लिखत, उन जे मौज़ू, सब्जेक्ट, मतन, टेक्स्ट, उनवान, टॉपिक, मरकज़ी ख़्याल, देम या शहर जे मवाद कॉन्टेंट खे आमतौरु मज़मून सॾियो वेंदो आहे। उर्दूअ में मज़मून खे इंशाइया चयो वेंदो आहे, जेतोणीकि ॿिन्ही इस्तिलाहनि में फ़र्क़ु बि आहे। लफ़्ज़ मज़मून अरबी ॿोलीअ जो लफ़्ज़ ज़मन मां वरितलु आहे, जंहिंजी माना आहे गॾु करणु। उन करे कंहिं बि मौज़ूअ खे दलीलनि, मिसालनि सां तशरीह, वज़ाहत, मुनासिब तरतीब ऐं मौज़ून लफ़्ज़नि खे पेश करण खे मज़मून चइबो आहे। लफ़्ज़ मज़मून जी वस्फ़ असां वटि अंग्रेज़ी लफ़्ज़ एसे मां वरितलु आहे। एसे फ़्रांसीसी ॿोलीअ जो लफ़्ज़ एसाई मां वरितलु आहे, जंहिंजी माना आहे सयो, सायो या कोशिश। कोशिश माना अटैम्प्ट करणु। उन जो मतिलबु थियो त मज़मून कंहिं मौज़ूअ ते लिखण जी कोशिश जो नालो आहे। उमेदु कजे थी तव्हांखे मुंहिंजी ॻाल्हि सम्झ में आई हूंदी। एसे जेको पाण टॉपिक अॼु पढ़ियोसीं, सो अहिड़ा ॿिया बि टॉपिक खोड़ सारा आहिनि जेके असां हर रोज़ु नओं लेक्चर मतिलबु अपलोड कंदा आहियूं। उमेदु आहे त तव्हांखे हीअ वीडियो पसंदि आयो हूंदो। अहिड़ियूं ॿियूं सन्फ़ूं ॾिसण में मिलंदियूं, ॾिसंदा रहो असांजो यूट्यूब चैनल। सब्सक्राइब कयो असांजो यूट्यूब चैनल लर्निंग विद एनएमएस। लाइक, शेयर, कमेंट्स ज़रूरु कंदा।